नारियल? के रुपया नारियल? 20 रुपया भैया। 20 रुपया। के दिन से बेचत? हाँ? के दिन से बेचत? हैं? कल से शुरू। कल से शुरू करे? अउ पुलिस वाला मन का लेगी। चुप ना यार, पढ़थस? स्कूल जाथस? जाता हूँ। कौन सा क्लास? हाँ, छठवीं। छठवीं क्लास? हाँ। तो अभी नारियल बेचे के चालू कर देस यार? हाँ। तो मैं स्कूल भी जाता हूँ और बेचता भी हूँ। अच्छा। भैया, मैं स्कूल भी जाता हूँ, स्कूल से आके नारियल भी बेचता हूँ, काम भी करता हूँ। हाँ। नारियल बेचने का। नारियल बेचने का। तो ये जगह का जीथे यार, तेन एकदम भोलेनाथ निकले। भोले भगवान निकले हे। देखेस का तें भोलेनाथ निकले? हाँ। सही में? सही में। एकदम परफेक्ट, बड़े जान हे भगवान हा। हाँ। अच्छा हे। हाँ। महादेव के दर्शन करे लगथे। हाँ। नांग आंग भगवान भी हे। नांग सांप तक निकले हे? नहीं, लटका दे हे। अच्छा, ओकर ऊपर में लटके हे। हाँ। नांगराज। हाँ। ठीक। अउ मतलब का खासियत हे? शंकर भगवान कुछ कृपा करत हे अभी तक तुम्हारे ऊपर, कुछ हे? हाँ, भगवान ह एक नंबर कृपा करत भैया। का कृपा करे हे? बेचाए के बेचावत हमर मन डर। नारियल बिकट बेचावत हे? हाँ। कतका कन बेच लेथव एक दिन में? एक दिन में 10 ठन आराम से बेच डरथन। 10 ठन नारियल? 10। अउ सब्बो पैसा तुहरे होथे कि घर वाले ल देथव पैसा? घर वाले, हमू बर रखथन। अच्छा, कुछ कुछ के दे। हाँ। ठीक। नारियल। हाँ, चलो लेथव ना। या, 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 स्माइल करत हे। का देखे बर आए बिट्टू? का देखे बर आए जी? हाँ, भोलेनाथ के जय करे बर आए हे, है ना? जम्मो संगवारी भाई मन ला राम राम, ओम नमः शिवाय। संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हो, बर पेड़ के नीचे म शिवलिंग निकले हवय, तो ओखर दर्शन करे बर श्रद्धालु मन पहुँचे हे। दाई दीदी, भाई बहिनी, लइका सियान, पिचका जवान, जम्मो झन पहुँचे हवय दर्शन करे बर। अउ एक एक करके दे नरियल चढ़ावत हे, पाँव परत हे अउ अपन आशीर्वाद लेवत हे शंकर भगवान के, भोलेनाथ के। तो संगवारी हो, एकर पहिली हमन वीडियो बनाए रहेन, छोटकुन बनाए रहेन, ज़्यादा नहीं बने रहिसे। फिर से एक बार वो आगे हन आप मन ला भोलेनाथ के दर्शन कराए बर। और इहाँ श्रद्धालु मन जो पहुँचे हे, तेन मन ह का कहत हे, का विचार हे, वो सारा चीज ला हमन जानबो। अउ आप मन ला बताना चाहत हूँ कि यहाँ कैसे पहुँचे जा सकत हे। ये देख सकत हव, उरला बंजारी माता जो रोड हवय, जो बिलासपुर रोड हे, वहाँ आगे आप बंजारी के पहली, रायपुर तरफ से जब जाहू, बंजारी के पहली उरकुरा पड़थे, तो उरकुरा से आप मन सीधा सीधा आहू। अउ हमू मन एदे जावत हन विनय अउ चंदन भाई के साथ म शंकर भगवान के दर्शन करे बर, भोलेनाथ के शिवलिंग दर्शन करे बर। अउ आगे म देख सकत हो, एदे पानी टंकी हवय। पानी टंकी के आगे जब जाहू, त आप मन ला एक ठो बोर्ड दिखही, जैसे कि देख सकत हो, स्वास्थ्य केंद्र उरकुरा लिखाए हवय। आगे आगे बढ़ना हे, रोड सीधा सीधा हे। आगे म दुगड्डा रोड पड़ही, एक सीधा जाही, एक राइट साइड म, त राइट साइड म मुड़ जाना हे आप ला ऐसे। अउ सीधा सीधा फिर से बढ़ते जाना हे, बढ़ते जाना हे, बढ़ते जाना। आगे म आप मन ला दिखही एक ठन बड़े जन तरिया। त तरिया के तीरे तीर आप मन अउ सीधा सीधा आहू, एती ओती कोनो डहर झन जाहू, है ना? तो सामने आप मन ला दिखही पुरानी बस्ती लिखाए बोर्ड, अउ जेन ह निशान देवत हे कि पुरानी बस्ती आगू डहर हे, मतलब ये सामनेच के हरय पुरानी बस्ती। तो ये सीधा सीधा आप मन आहू, खाली प्लाट पड़े हवय। ओकर बाद आप मन अउ बढ़ते जाहू, अउ बढ़ते जाहू, कोनो डहर झन जाहू, सीधा सीधा आप मन आहू, त ए जगह नंदी चौक मिलही। नंदी चौक म सीधा रस्ता हवय, लेकिन नइ जाना हे, हमन ला लेफ्ट लेके जाना हे। त ए जगह लइका मन नरियर उरियर बेचत हवय, आप मन ला समझ में आ जाही। ए दे, आप सीधा सीधा आना हे, तो ये राइट साइड में दुकान लगाए हवय, सब झन नारियर बेचत हे, गुपचुप बेचत हे, खई खजेना बेचत हे, कोनो फूल बेचत हे, सब वो झन अपन अपन प्रकार के भोलेनाथ के चढ़ावा बर जोन भी दुकान लगाए हे, वो ह बेचत हवय। त ये देखव, बबा मन आहे, भैया मन आहे, दीदी मन आहे, दाई मन आहे, नान नान लइका, जवान, बुढ़वा सब पहुँचे हवय भोलेनाथ के दर्शन करे बर। अउ ये पूजा करे के बाद में अगरबत्ती ला एक तीर म मड़ा हे। साथे साथ बबा मन एदे नरियर छीलत हे, एक झन जमावत हे, दाई मन एदे नरियर खुरहोरी के प्रसाद बनावत हे, अउ जतका श्रद्धालु आवत तेन मन ला प्रसाद बांटत हवय। त संगवारी हो, अउ अगले वीडियो म मिलथन हमन हा। ये दाई मन संग गोठ बात करना हे भाई, तो अगले वीडियो के इंतजार करव। अभी तक सब्सक्राइब नहीं करे तो फटाफट हमर चैनल ला सब्सक्राइब करव, ये वीडियो ला लाइक करव, ज़्यादा ज़्यादा शेयर करे बर झन भुलाव संगवारी हो, कंजूसी झन करे करो भाई। ओम नमः शिवाय, जय शिव शंकर। चलो मिलथन अगले वीडियो म। शंकर भगवान की जय।